presented by विदेशी लाल एंटरटेनमेंट। डीजे अभिषेक बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो जादव केसरिया। राज के बातें गो सुन रे यार मन कील बा। राज के बातें गो सुन रे यार मन कील बा। हमरा सिलावा के दिलावा पर एगो कोरिया दिल बा। हमरा सिलावा के दिलावा पर एगो कोरिया दिल बा। presented by विदेशी लाल एंटरटेनमेंट। तना सुनर लागले चांद भी फीका हो जाला। हमनी के रोज होला मिलन जब पूरा दुनिया सो जाला। अरे तना सुनर लागले चांद भी फीका हो जाला। हमनी के रोज होला मिलन जब सारा दुनिया सो जाला। ओकरा बिना जियल अब मुश्किल बा। ओकरा बिना जियल अब मुश्किल बा। हमरा सिलावा के दिलावा पर एगो कोरिया दिल बा। हमरा सिलावा के दिलावा पर एगो कोरिया दिल बा। डीजे अभिषेक केसरिया। चले लेता लागले भोरे के किरनिया रे। सुनैया रे बकिया खैनी उहे बनी दुलहिनिया रे। अरे चले लेता लागले भोरे के किरनिया रे। सुनैया रे बकिया खैनी उहे बनी दुलहिनिया रे। रसिलावा के दिलावा पर एगो कोरिया दिल बा। हमरा सिलावा के दिलावा पर एगो कोरिया दिल बा। बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो presented by विदेशी लाल एंटरटेनमेंट।